नोटिया रे पटना से चलता तो मोरिया रे मरल मोई सन सैया रे से चलता दवैया रे कुछ भी नोटिया पटना बा देवरा ढोरी चटना बा पतिया नतिया पटना बा देवरा ढोरी चटना बा। मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं। एगो लड़की पसंद बिया मन में जौन संगे पढ़े टीवी सन में एगो लड़की बसल दिया मन में जवन संगे पढ़ले ट्यूशन कैसे कही सखी अपना भतरा के खेला ले लो ठेला हम एक माल बेचेला ठलाली बेचेला लड़की के देखेला मार साले का खोपड़ी तोड़ साले। का एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का लाइक और शेयर ठोक दीजिए 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ पूरा साल में